इस्लामाबाद की दहशतगर्दी तोड़ अदालत डी चौक ते पीटीआई जे एहतजाज दौरान गिरफ़्तार 32 जवाबदारनि खे केसिस मां डिस्चार्ज करे छॾियो। डी चौक एहतजाज में गिरफ़्तार 32 ॼणनि खे सुञाणप परेड लाइ एटीसी जज जी अदालत में पेश कयो वियो। जांच ऑफिसर मूजिब जवाबदारनि खे 25 नवंबर ते गिरफ़्तार कयो वियो, पर सुञाणप परेड न थी सघी। जवाबदारनि जो 33 ॾींहनि जो जिस्मानी रिमांड मंज़ूर कयो वञे। अदालत 32 जवाबदारनि जूं हथकड़ियूं खोलराए उन्हनि खे केसिस मां डिस्चार्ज करे छॾियो। शहबाज शरीफ़ खे हटाइण ऐं बिलावल भुट्टो ज़रदारीअ खे आणण लाइ ऐवान सदर में ॻुझूं मुलाक़ातूं कयूं पियूं वञनि। बिलावल भुट्टो शेरवानी पाइण लाइ वॾियूं कोशिशूं करे रहियो आहे। केपी जे इतलात वारे सलाहकार बैरिस्टर सैफ जी दावा। संदसि चवणु आहे त अवाम जी राय जी उबतड़ जेको बि वज़ीर आज़म ईंदो उहो पंहिंजे मंतकी अंजाम ताईं पहुचंदो। इस्लामाबाद की दहशतगर्दी तोड़ अदालत सिंजानी जलसे दौरान भंज ड्रा वारे केस में असद कैसर की अबूरी ज़मानत में वाध करे छॾी। वकील मूजिब असद कैसर की तबियत नासाज़ है। हाज़िरी खंसूर की दरख्वास्त सां गॾु मेडिकल सर्टिफिकेट लगाया वियो आहे। अदालत असद कैसर की छूट वारी दरख्वास्त मंज़ूर कंदे संदसि अबूरी ज़मानत में 7 जनवरी ताईं वाध करे छॾी। लाहौर की दहशतगर्दी तोड़ अदालत 9 मई ते कलमा चौक वटि कंटेनर साण वारे केस में 8 रूपोश पीटीआई अॻुवाननि खे इश्तिहारी करार ॾेई छॾियो। अदालत पारां मियां असलम इक़बाल, हमाद अज़हर, मुराद सईद खे इश्तिहारी करार ॾिनो वियो। ज़ुबैर खान न्याज़ी, हमाद रज़ा गिलानी, मोहम्मद जावेद, अब्दुल समद ऐं वासिक क़यूम बि इश्तिहारनि जी लिस्ट में शामिल। अदालत पीटीआई अॻुवाननि जा गिरफ़्तारी लाइ दाइमी वारंट जारी करे छॾिया। महांगी बिजली पैदा कंदड़ आईपीपीज़ सां मुआहिदनि में हिक ॿी अघ भराई। वफ़ाक़ी हुकूमत वधीक 6 आईपीपीज़ सां बिजली ख़रीदण वारा मुआहिदा ख़त्म करण जो फ़ैसिलो करे वरितो। ज़रियनि मूजिब आईपीपीज़ सां मुआहिदा ख़त्म करण जा वधीक 300 अरब रुपयनि जी बचत जो इम्कान आहे। इलेक्शन कमीशन पीटीआई बानी ख़िलाफ़ तौहीन इलेक्शन कमीशन केस ॿुधणी लाइ मुक़ररु करे छॾियो। पीटीआई बानी ख़िलाफ़ तौहीन इलेक्शन कमीशन केस जी ॿुधणी 17 डिसंबर ते थींदी। इलेक्शन कमीशन काज़ लिस्ट ऐं नोटिस बि जारी करे छॾिया। इलेक्शन कमीशन 21 नवंबर ते इमरान ख़ान खे ईंदड़ ॿुधणी ते हाज़िरी यकीनी बणाइण जी हिदायत कई हुई। सिविल नाफ़रमानी की तहरीक में अवाम साथ न ॾींदी। हारियुनि की तरक्की लाइ वफ़ाक़ी हुकूमत ॾींहं राति कोशिशूं करे रही आहे। मईशत की तरक्की में हारी रीढ़ की हॾीअ जी हैसियत रखनि था। पीटीआई की हुकूमत में हारियुनि खे मुआशी तौर नुक़सान पहुतो। ट्रैक्टर की फरहमी में पंजाब हुकूमत 10 लाख रुपयनि जी सब्सिडी ॾेई रही है। ग़ज़ाई तहफ़्फ़ुज़ वारे वफ़ाक़ी वज़ीर राणा तनवीर जो शेखुपुरा में तक़रीब के ख़िताब। ऑलराउंडर इमाद वसीम खां पोइ हिक ॿिए क़ौमी क्रिकेटर मोहम्मद आमिर बि इंटरनेशनल क्रिकेट तां रिटायरमेंट जो ऐलान करे छॾियो। मोहम्मद आमिर पंहिंजे पैगाम में चयो आहे त पाकिस्तान जे लाइ टिनी फॉर्मेट्स में खेॾणु एज़ाज़ जी ॻाल्हि आहे। मोहम्मद आमिर 36 टेस्ट मैचिस खां सवाइ 61 वनडे इंटरनेशनल ऐं 62 T20 मैचिस में पाकिस्तान जी नुमाइंदगी कई। भारतीय साज़िशूं नाकाम। पाकिस्तान के उसूली मौक़िफ़ की सोभ। आईसीसी ऐं भारत चैंपियंस ट्रॉफी से पाकिस्तान जा शर्त तस्लीम करे वरिता। भारतीय मीडिया की दावा। भारतीय मीडिया मूजिब चैंपियंस ट्रॉफी 2024 हाइब्रिड मॉडल तहत थींदी। हाइब्रिड मॉडल की मंजूरी सां चैंपियंस ट्रॉफी जूं मैचूं पाकिस्तान ऐं दुबई में थींदियूं। 2026 जी T20 वर्ल्ड कप लाइ पाकिस्तान टीम भारत न वेंदी ऐं पाक भारत ग्रुप मैच कोलंबो में खेॾी वेंदी। T20 वर्ल्ड कप जे नॉकआउट मैचुनि जो मामिलो पोइ तय कयो वेंदो। ज़रियनि मूजिब 3 सालनि जे फ्यूज़न मॉडल जी अॼु आईसीसी मां मंज़ूरी जो इम्कान आहे। ओपनर बैट्समैन रेज़ा हेंड्रिक्स की शानदार सेंचुरी की बदौलत ॾखण अफ्रीका पाकिस्तान के ॿी T20 मैच में
शिकस्त ॾेई 3 मैचेस वारी सीरीज़ 2-0 तां पंहिंजे नाम करे वरिती। क़ौमी टीम मुक़ररु 20 ओवर्स में 5 विकेटनि जो नुक़सान ते 206 रन ठाहे सघी। मेज़बान टीम 270 रन जो टारगेट 3 विकेटनि जो नुक़सान ते हासिल करे वरितो। मैन ऑफ दी मैच करार ॾिनल बैट्समैन रेडज़ा हेंड्रिक्स 54 बॉलनि ते 10 छकनि ऐं 7 चौकनि जी मदद सां 117 रन ठाहियूं। भारतीय मुसाफ़िर बरदार जहाज़ की कराची जे एयरपोर्ट ते इमरजेंसी लैंडिंग। कराची जे जिना इंटरनेशनल एयरपोर्ट ते मुसाफ़िर बरदार जहाज़ खे इमरजेंसी जी बुनियाद ते लैंडिंग की इजाज़त। एविएशन ज़रियनि मूजिबि दिल्ली खां जिदा वेंदड़ भारतीय एयरलाइन जी उड़ान खे कराची में मेडिकल इमरजेंसी लैंडिंग की इजाज़त ॾिनी। सिहत खाते जे अमलदारनि मुसाफ़िरनि जो तिबी मुआइनो कयो। कराची बार एसोसिएशन जे सालियानी चूंडनि जे सिलसिले में सिटी कोर्ट में पोलिंग जो अमल जारी। कराची बार एसोसिएशन जा 9,999 मेंबर वकील पंहिंजे वोट जो हक़ इस्तेमाल करे रहिया आहिनि। सदारती सीट लाइ आमिर नवाज़ वड़ाइच, मुनीर मलिक, अब्दुल हामिद यूसुफी ऐं सैयद ज़ुहैब ख़ालिद विच में चोटीअ जे मुक़ाबले जो इम्कान। नायब सदर लाइ अरशद खान, फैसल इकराम, काज़िम हुसैन मैसर, राहत फज़ल ऐं ताज अली शेख मैदान में लथल। जनरल सेक्रेटरी जी सीट लाइ सैयद इसरार शाह, रहमान कोराई ऐं ताबिश महमूद भी मुक़ाबलो। मेंबर मैनेजिंग कमेटी जे 11 सीटुनि लाइ 49 उम्मीदवार मैदान में लथल। इसराइल जो शाम की राजधानी दमिश्क में होटल ते हमलो। होटल में साफ़िन समेत अहम शख्सियतूं मौजूद हुयूं। अरब लीग के शामी इलाके में इसराइली बफर जोन की मज़म्मत। अरब लीग जो सलामती काउंसिल का हंगामी इजलास घुराइण जो मुतालबो। सऊदी अरब ऐं बरतानिया पारां शाम की मदद जारी रखण जो ऐलान। गडियल बयान में चयो वियो त शाम में लखें शहरी बेघर थिया ऐं मार्च विया। ॿिन्ही मुल्कनि जे आलमी बिरादरीअ खे शाम जो साथ ॾियण जी अपील। रूस ते यूक्रेन के हमले की अमेरिका के नए चूंडियल सदर डोनाल्ड ट्रंप की मज़म्मत। यूक्रेन जंग ख़त्म थियण घुरिजे। चीन जंग के ख़ात्मे लाइ टियाकुड़ी करे सघे थो। नए चूंडियल अमरीकी सदर डोनाल्ड ट्रंप जो बयान। चवे थो ज़ेलेंस्की खे जंगबंदी जो मुआहिदो करणु घुरिजे। यूक्रेनी सदर रूस सां जंगबंदी लाइ ॻाल्हियूं करे। ट्रंप जो यूक्रेन के फ़ौजी इमदाद घटि करण जो इशारो। मुल्क के अक्सर इलाक़नि में सीउ की लहर बरक़रार। जाबलू इलाक़नि में बर्फ़बारी सां सीउ में इज़ाफ़ो थी वियो। कराची में पारो 14 डिग्री सेंटीग्रेड रिकॉर्ड कयो वियो। हंसा में पारो काटू 18 ताईं किरी पियो। अस्तूर में काटो 17, इस्कर्दू में काटू 10 ऐं कोयटा में घटि गर्मी पद 1 डिग्री सेंटीग्रेड रिकॉर्ड। इस्लामाबाद, रावलपिंडी में पारो 4, लाहौर ऐं पेशावर में 7 रिकॉर्ड कयो वियो।